ऑलराइट दमशराज विथ आमचे कॉमेडियन अविना आणि एव्हरेस्ट दे आलमपूर तयार आसा होय होय ओके सो पयलो कोण वेता कोण येता हांव येता ओके सो तुई प्ले कार्ड काडपाचे ओके आणि ते तुका सांगतले हिंट दितले 30 seconds you have Yeah. okay so ready होय and your time starts now 30 seconds वॉल्टेर पोरने वॉल्टेर okay acting बरं न्हू होय होय all right okay and your time starts now रोज करी सेरेमनी 30 ऑमलेट seconds are रोज ऑमलेट yes okay last one तो हो जाता तुकडा आता and your time starts now ऑनियन टमॅटो पोटॅटो बटाटो पोटॅटो ना हा सांग पोटॅटो कोंक बटाटो क्लू दिला नाही तेणें म्हणलोलो potato okay all right yeah and your time starts now ब्रेड 30 seconds are good बांगडो बांगडो आदलो सुको yes well done man all right okay next I'm very bad at it okay and your time starts now गाडी कोकोनट ट्री रेंदेर वयर वय चोडटा माडा चोडटा रेंदेर माडा चोडटा yes okay last one okay and your time starts now देंवचार देंवचार रेडो रेडो पयता चलता धिरयो धिरयांग्या धिरयो पोवया धिरयो लागीं पयता हा वचया रेडो धिरयो पोंक या all right yeah well done well played